नेपाः च्यानल स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना। छिसं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। प्रत्येक बुधबार 8 बजे वइगु थुगु ज्याझ्वःसं जिमिसं नेपाल भाषा ख्यः, खेलकुद ख्यः व थीथी मनोरञ्जनया ख्यलय् थःगु नां जाय्कादी धुंकूपिं थीथी व्यक्तित्वपिं नापंगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। थथे हे थौंया ज्याझ्वःसं नं छम्ह संगीतकर्मी भाजुयात थन खँल्हाबल्हाया निंतिं ब्वनागु दु। वय्कःया विषयलय् खँ ल्हायेमाल धाःसा विगत ताःईनिसें अथे धइगु लगभग 40 वर्ष न्ह्यःनिसें संगीतया ख्यलय् थःगु पलाः न्ह्याका वयाच्वनादीम्ह पति संगीतकर्मी भाजु। अझ वय्कःया विषयलय् धायेमाल धाःसा बलिउड कलाकार म्ये हालामिपिन्त नेपाल भाषाया म्ये हाय्कादी धुंकूम्ह पति संगीतकर्मी भाजु। जिं थुलि धाये धुंकाः छिकपिन्सं अनुमान ला याना हे दी धुंकल जुइमाः वय्कः सु खः धकाः। ज्यू, वय्कः खः गोविन्द ह्युमतजु। झासँ वय्कःयात लसकुस याये। नमस्कार। संगीतया ख्यलय् लगे जू लगभग छिं धयादिल कि 40 वर्ष लगभग दये धुंकूगु अवस्था दु। थौंकन्हय् चाहिँ छुकी व्यस्त जुयादिया? म्युजिकय् व्यस्त खः, म्युजिकय् यानाच्वनागु दु। हजुर। मेगु ज्या धकाः धाःगु अथवा चाहिँ जिं ड्राइभिङ यानाच्वनागु दु। ए, ड्राइभिङ नं यानादी छिं? याना। धाइ मतलब प्राइभेट? प्राइभेट गाडी चलाये हो। अले समय गय् याना मिले यानादी संगीत उकेत याना? गाडी चलायेगु चाहिँ नि छुं दिटन जुल कि। हजुर। अले म्युजिक यायेगु यानाच्वनागु दु। ए, गाडी चलायेगु पति ब्रेक जुल कि म्युजिक। हजुर। अले छिगु पति 40 वर्ष न्ह्यः छिं संगीत सुरु यानादिल। प्रवेश गथे याना जुल संगीत ख्यलय्? प्रवेश चाहिँ नि खः ला जिम्मा द्वारिका देवी भजन म्ये हालेमाःम्ह पति। हजुर। अले वय्कःया तःधिकःम्ह काय् उत्तम दु। वय्कः चाहिँ मते वं 12-13 वर्ष दुबलय् मन्त। वय्कः गज्याःम्ह धकाः धाःसा जिमि दाइ जुल। म्ये हालेमाःम्ह, प्याखं हुलेमाःम्ह। हजुर। अले सीगु अवस्था थ्यन। अले मां नं धाल, "बाबु, छ उलि प्याखं हुलेमाःम्ह, म्ये हालेमाःम्ह, छन्त जिमिसं गय् याना ल्वःमंके?" धकाः मां नं धयादीबलय् सायद चाहिँ नि दाइया चाहिँ नि मिखा नं थकन धुंकूगु खनी सा। हजुर। सी तय्काः मनूतय् मिखा थकन। हजुर, हजुर। अले जि नकतिनि ल्हय्‌सल हं, ल्हय्‌सल हं। अले बाबु गोविन्द दु हे दु नि, मांयात बाबु म्ये हालकिनि, प्याखं हुलकिनि धकाः धयादिल थें। अले मांया ध्याउनय् स्वल, आ, दाइ ला मन्त। हजुर। जि चाहिँ नि करिब करिब 4-5 वर्ष दुबलय् मांनं जितः हार्मोनियम the B यंकल का। हजुर। अले हार्मोनियम the सुनां चूलाकल धकाः धाःसा अन हे त्वालय् च्वंम्ह मिनबहादुर धाःम्ह छम्हस्यां 100 तका ध्यबा वं हार्मोनियम छगः हयाबिल। अले मांनं जितः हार्मोनियम न्ह्यःने तयाबलय् जिं थाय् याना। अले अथें तुं छेँय् थाय्थां च्वनाबलय् छम्ह हार्मोनियम थाय् सःम्ह मेम्हस्यां ताल का। जि ला यःयःथे थानाच्वनागु जुल। मचा, मचा बुद्धि छौ। यःयःथे थानाच्वनागु जुल। अले वय्कः जिथाय् छेँय् थां झायादियाः हार्मोनियम थाय् यानाः थाय् मखु, थुकिसिमं थाय् धकाः वय्कलं धयादिल का। मांनं वय्कःयात बिन्ति यानाः छु धयादिल, "अय्सा छिं हे छकः स्यनादिसँ" धाल। वय्कलं जितः स्यनादिल, वय्कः खः मिनबहादुर शाही। मिनबहादुर शाही हार्मोनियम हयाब्यूम्ह पति। जिगु गुरु चाहिँ नि लक्ष्मीनारायण शाही। लक्ष्मीनारायण शाही। हजुर, छिगु गुरु, हार्मोनियम गुरु धकाः। हजुर। अले वय्कलं जब जितः हार्मोनियम स्यनेगु सुरु यात, हजुर। अले पहिले सुरुसुरुं ला झी भजन हे जुइ। हजुर। अझ भजन थाथां थाथां लिपा रेडियों वःगु पति म्ये नं थाय् फत। लिपा जुजुं थःम्हस्यां नं संगीत तये सल का। व यात्रा चाहिँ थथे सुरु जुल। मचांनिसें चाहिँ हार्मोनियम थानाः हजुर। लक्ष्मी नारायण शाही। लक्ष्मीनारायण शाहीनं छितः स्यनादिल। जस्तै अब छिं मचाबलय् चाहिँ हार्मोनियम सय्कादियो इलय् पति अनुभव भचा कनादिसँ ले। गुकथं न्ह्याः वन? अप्वः यानाः अब नकतिनि धयाथें भजन म्ये थाय् खः, न्हापा न्हापाया भजनत म्ये हालेगु। तर हानं जि म्ये हालेगु चाहिँ नि बानी मरु का। खालि थाय् जक थाय् का। हजुर। रेडियो नं न्हापा रेडियो नेपाल छगू जक दु। हजुर। उकिपाखें वइ। अले व नं जिं थाय् सल का। व नं थाय् सल। हजुर। लिपा जुन चाहिँ जि सरस्वती निकेतन माध्यमिक विद्यालय ब्रह्मटोलय् व स्कुलय् ब्वनाच्वनागु। अले छगू ग्वःफलय् छगू प्रोग्राम जुइत्यंगु। अले सरस्वती निकेतनया नामं हे अन चाहिँ जिं संगीत तयाः म्ये अन जि वना। अले उके जिं संगीत तयागु जुल, म्ये हाःम्ह अमर येमी। हजुर, व इलय् छि गपाय् धइगु जुल ले? जि व टाइमय् गुलि क्लास धाःसा 7 क्लास ला गुलि क्लास? 7 क्लासया पति उमेरय् थःम्हस्यां हे संगीत तयाः। व 2037 सालपाखे खः। हजुर, ओहो, व 7 क्लास ब्वनाच्वं धाइबलय् अप्वः दःसा 15-16 वर्षया उमेर। सायद अथे। व इलय् संगीत तयेगु पति क्षमता चाहिँ जे होस्, छिके दये धुंकूगु पति अवस्था जुल। जस्तै थ्व संगीत ख्यलय् चाहिँ गुलि तक चुनौतीया सामना यायेमाल, मनूतय्सं धायेत यइ, जिं थुलि तक चुनौती, जिं थुलि तक दुःख सियागु दु, थ्व संगीतय् थुलि वयेगु निंतिं धकाः धायेगु यइ। छिगु नं अय् छुं दु? न्हापा जितः करिब करिब छिं नकतिनि धयाथें, करिब करिब थ्व 30 वर्ष ति न्ह्यःया खँ जुइ का। लिपा म्ये हालिगु यानाच्वना। आः थौंकन्हय् थें थ्व टेलिभिजन नं मरुनि। अबलय् ला नेपाल टेलिभिजन तक नं मरुनि। मखु ला, रेडियो नेपाल छगू जक। 44 सालं तिनि नेपाल टेलिभिजन वल। अनं वया चाहिँ नि रेडियो नेपाल छगू जक। अले विभिन्न थासय् चाहिँ नि झीगु सांगीतिक ज्याझ्वः जुयाच्वनी, संगीत सम्मेलन धाइ। अले इपिं जिपिं चाहिँ नि हार्मोनियम, तबला ज्वना वनीगु का। अले अन कार्यक्रम जुइ धकाः न्हापा स्याच्वनी, नां छ्वकाः वनीगु का। अले नां नं छ्वइ। अले कार्यक्रम जुइबलय् जिपिं थ्यंकीगु, प्र्याक्टिस मज्जां याना वनीगु। तर जिमित कार्यक्रमय् गबलय् नं जिमित ब्वति कायेके मब्यूगु का। आसे आसे छिमु पामु वन धकाः आसे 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 धाल। उ प्र्याक्टिस याना वनु, अन कार्यक्रम स्वस्वं स्वस्वं इमिसं क्वचाय्क छ्वइ, जिपिं खुरखुर लिहां वयेगु। व ला अवस्था। छु कारणं चाहिँ छितः दबुलिइ जिमित पत्याः मयाःगु खः ला, मखु ला। जिमिसं ला बांलाक प्र्याक्टिस याना वनीगु खः। छथाय् निथाय् व न्ह्यः ला बल्ल तल्ल जिमिसं म्ये नं हालूगु खः। मौका बी मखु। अले व जमानाया गायक कलाकार धाःपिं प्यपु न्यापु इमिसं म्ये हाली, जिमित छपु 5 मिनेटय् जिमित टाइम बी मखु। उजाउ यक्व बार जू। अले जिपिं खुरखुर लिहां वयेगु। जस्तै आः छिं धयादिल कि पाः वइथे वइथे पिया, पिया, लास्टय् ज्याझ्वः क्वचाय्का छ्वइ, तर थःगु पाः मवःबलय् अयुबलय् छिगु अनुभव गथे जुइ? मजबुर, सुरु सुरु जिपिं च्याम्ह झिम्ह मनूत दइ, हार्मोनियम, तबला दक्व ज्वनावनेमाः। जितः खुब याद दु छकः, स्वयम्भू जूबलय् खुब प्याका जिपिं, यक्व हे प्याका। व नकतिनि नकतिनि जोस, पिपिउँ, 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 अन गुलि म्ये हाय्कल जिमिगु पाः गबलय् वइ। धाधां, धाधां, कार्यक्रम बरु क्वचाय्क छ्वल, जिमित चान्स हे मब्यू। धायेबलय् ला यक्व हे छगू किसिमं मनय् हौसला बी, उ दइबलय् गन गन उदां झन् हौसला छता वजुल, भिंद्यःथाय् छकः नं अथे जूगु दु। कार्यक्रम जुइ धकाः जिपिं ला तसकं मखु ला, उजा मौका जुइ नि, नकतिनि धयाथें, व हे खँ दोहोरे जुइ, थौंकन्हय् थें उजा छुं हे उजा मरु, रेडियो नेपाल छगू जक हे। अले थःगु प्रतिभा गन ब्वयेगु। व जोसं प्र्याक्टिस याना वनीगु, सामान ज्वना वनीगु, पियाच्वनीगु, मौका गबलय् वइ धकाः पिपिउँ, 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 बी हे मखु, चान्स हे बी मखु, लिहां वयेगु। आः वयाः चाहिँ गय् महसुस जुइ, जस्तै वय्कःपिन्सं चाहिँ छितः व टाइमय् दबुलिइ पलख च्वनेगु टाइम मबिल, थःगु पर्फर्मेन्स क्यनेगु टाइम मबिल। आः वयाः ला छि छम्ह एकदम नांजाःम्ह कलाकार जुयादी धुंकूगु दु। आः चाहिँ गय् महसुस जुइ? आः चाहिँ नि, गय् धाःसा, आः जूबलय् चाहिँ नि, आः व याना वइगु अथें जुल, मनूतय्सं मान सम्मान बियाच्वनी। हला। अले अय्नं थ्व समय वयाः नं अझ नं ला जितः मनूतय्सं अथें यायेत, इज्जत बीत, सम्मान बीत थाकु चाय्की। तर छिं थौं जितः थन सःदिल, जि यक्व लय्ताः वः। थ्व जिगु लागि तसकं तःधंगु सम्मान खः। जस्तै आः ला छितः चाहिँ न्हापा दबुलिइ चान्स तक नं मब्यूपिन्सं आः चाहिँ छि थ्व स्थानय् थ्यने धुंकूगु वय्कःपिन्सं नं स्यू जुइ। वय्कःपिं आः नापलाइबलय् चाहिँ गय् किसिमं रियाक्सन वइ? सायद वय्कःपिन्सं व ल्वहंम्ह पहः याइ, ल्वहंम्ह पहः याइ, मखु ला। तर आः तक नं छुखः छुखः रेडियोलं म्ये हाय्के माल कि जिगु नां कायेत भचा थाकु चाय्की का। छाय् खः जिं व मस्यू, हला। अले जिगु अप्वः शत्रु याकः पलं पिहां वइ धइ नि, हला। व नं शत्रु यक्व बढे जुल का। छाय् धाःसा जितः मयय्केगु दु नि, मखु ला। छाय् मयय्कल धकाः धाःसा जिं संगीत याःगु बांलाः। अवश्य नं बांलाः। मखु ला। जिं उजा उजागु घटनात, जिं थौं चाहिँ हार्मोनियम तबला ज्वना हप्तौं 2 हप्ता, 3 हप्ता तक प्र्याक्टिस यानाः नं म्ये हाले मखंगु लिहां वइबलय् पीडा दु। व पीडा यानाः जिं व मनय् तयाः जिं कम्पोज याःगु खः। अले व चिज बांलानाच्वनी, मखु ला। अले जिं गुलि नं म्ये यानागु दु थौंकन्हय् करिब करिब जिगु 400 पु थ्यन जि म्ये। जिं यक्व मेहनत याःगु दय्का। तर व बांलाःगु कारणं मनूत चाहिँ नि नुगः मुइ धाइ नि नेवाः भाषां। अले जितः मयय्केगु दु नि। छम्ह बांलाःम्ह कलाकार, छम्ह बांलाःम्ह सर्जकत ला उल्टा सम्मान यायेगु गन गन, अझ नं छिगु कथं ला मनूतय्सं नुगः मू धाइ थें तुं नजरनिसें धाइ। व आः नं तसकं थाकु, तसकं थाकु। जितः गथे यानाः जिं पहिला न्हापा तुतिसाली, तुतिसाली धाःगु, छु धाःगु थ्व तुतिसाली हो धकाः धाःगु धकाः च्वना ला, आः वयाः जिं बांलाक थुल, तुतिसाली हो धइगु, गथे धइगु। छम्ह पत्रकारं थुलि तक याःगु दु, बांलाः मय्जु फिल्म रिभ्यू धकाः च्वल। मखु, बांलाः मय्जु मखु, पानबती। पानबतीया कलाकारतय्निसें कयाः, क्यामेराम्याननिसें कयाः दक्वसिया दक्वसिया चर्चा परिचर्चा जुल। उकिया संगीत पक्षं नं तसकं बल्लाःगु दु। तर व संगीतया स तक हे उच्चारण मयाः व पत्रकारं। व थ्व छु खः? उकिं आः तक नं थुजाःगु चिज दनि। अले वइत जिं शिक्षा कया कि जिं अझ नं जिं थ्वयात मेहनत याये मानि। अझ नेपाल भाषाया म्येत अझ गन तक थ्यंके मानि। अझ जिं गुलि मेहनत याये फु जिं यानाच्वनागु दु। हजुर, थ्व मेहनत छिगु अझ निरन्तरता जुइमा धइगु भिन्तुना बियाच्वना। संगीतया क्षेत्रय् चाहिँ गय् किसिमं परिवर्तन हयेमाःगु खनादिया छिं? मेहनत ला यक्व हे याये मानि, मखु ला, झीसं नेपाल भाषाया म्ये अझ नं मेहनत याये मानि। जिं नं गन तक लगे जू, जिं अझ नं बांलाक बी मफुनि थें च्वं, छाय् धकाः धाःसा जि सीमित थासय् जक लानाच्वना, मखु ला, काठमाडौं एरिया जक लानाच्वना, मखु ला, जि जुइमाःगु पोखराय् नं बय्बय् जुइमाःगु खः, भैरहवाय् नं बय्बय् जुइमाःगु खः। सायद जिगु क्षमता भचा कम जुयाच्वंगु खः ला, अझ मेहनत याये मगाः थें च्वं। अझ फिल जू। अझ फिल जू। जस्तै छिं संगीत ला 40 वर्ष लगभग दये धुंकूगु अवस्था जुल। सुयातं संगीत स्यनादिया? संगीत स्यनेगु धकाः ला मजू। अले छकः समयलय् इन्स्टिट्युट छकः खोले यानागु खः, मखु ला, उजाःगु स्यने धकाः। तर छु छु मिले मजुल का, वातावरण मिले मजुल, व जिं अथें तुं लात। तर स्यनेगु धइगु गय् धाःसा सुयातं म्ये हाःपिं वइ, म्ये हालीपिं वइ, वइत चाहिँ नि जिं संगीत बीमाल। हजुर। म्ये स्यनेगु, म्ये स्यनेबलय् जिगु टेक्निक्सत वय्कःसं कयाः जिं वइत चेला गबलें ला मानय् मयाना, तर वं जितः गुरु धकाः मानय् याइ। छिगुपाखें जिं यक्व सय् कया धकाः धाइ। हजुर। व नं छगू स्यनेगु हे पाटो जुल। ए, जू थें च्वं का। छिगु बिचारं संगीत छु थें च्वं? संगीत ला जिगु ला जीवन हे जुइगल नि। संगीतयात जिं थ्व नं यक्व तःकःमछि धाये धुनागु खः। थ्व संगीतयात जिं त्वःते धकाः नं यक्व स्वयागु खः। यक्व हे त्वःते स्वया। छु कारणं चाहिँ त्वःतेगु? मखु ला, थथे हरेक चिज बाधा अडचनत वइच्वनी। हला, अले त्वःतेगु धकाः स्वयेगु, अले गनं गनं जितः वं चाहिँ नि संगीतं चाहिँ नि त्वये मतःगु। हजुर। जस्तै छिं आः थौं जितः सः दिल। हजुर। जिं नाइ धकाः धायेगु अवस्था मरुनि। थ्व नं जिगु छगू संगीतया खः नि। समय, संगीतं यानाः जितः थन थ्यंकूगु खः। अले हजुर। जितः संगीतं मत्वःतू। जिं त्वःतेत ला यक्व हे स्वयागु खः। विभिन्न बाध्यताया कारणं हजुर। यानाः मनूतय्सं चाहिँ हजुर। छगू किसिमं उ टाइमय् हौसला बढाये यायेमाःगु टाइमय् चाहिँ अझ उल्टा निरुत्साहित याःगु कथं चाहिँ छिं त्वःतेगु कुतः यानादीगु खः। खः। मांबापसं जितः गुलि नं चाहिँ नि ध्यबा कमय् धकाः गुलि मधाः मखु ला। हजुर। खालि नां कमय् धकाः धाल। हजुर। तर जीवन म्वायेत ला ध्यबा ला माः नि। अवश्य नै। तर ध्यबा कमय् समयलय् जिं नां कमय् याना दु नि। हजुर। तर नां कमय् यानागु चिजय् नं उकी नं मनूतय्सं डाह यानाः जितः सह मयाः। मखु ला। ध्यबा ला मरु मरु, नां दु नं उकी नं सह मयाः। आः थ्व जीवन जिं गथे यानाः म्वाये? थ्व ला जुल छिगु चुनौती नाप संगीतया सुरुवातया खँल्हाबल्हा जुल। हजुर। आः ज्याझ्वलय् पलख दिपाः ई जुइत्यंगु दु, लिपा हाकनं निरन्तरता बीगु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, ज्याझ्वलय् आः धाःसा बचाहाकःगु दिपाः ई जुइत्यंगु दु। थ्व बचाहाकःगु दिपाः लिपा हाकनं वय्कः नापंगु ल्यंदनिगु खँल्हाबल्हायात निरन्तरता बीगु हे जुइ। आः धाःसा पलख ब्रेक। बचाहाकःगु दिपाः लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिसं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। अले थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं वरिष्ठ संगीतकर्मी भाजु गोविन्द ह्युमतजुयात खँल्हाबल्हाया निंतिं ब्वनागु दु। झासँ वय्कः नापंगु खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बी। छम्ह मनू जुयाः, छम्ह प्राणी जुयाः संगीत सय्‌की गुलि तक जरुरी थें च्वं? संगीत ला तसकं जरुरी नि। संगीत मयःम्ह पशु बराबर धकाः धाइ। हजुर। संगीत ला तसकं माः। मतलब, व संगीत गुलि तक पावर दु धकाः धाःसा, सुं बिरामी जुल धकाः धाःसा, वय्कःयात संगीत नं न्यंकल, वय्कःयात न्ह्यइपुक बिल धाःसा रोग नं याकनं लनी धाइ। हजुर, छगू शक्ति हे दुगु चिज। छिगु जीवनकालय् संगीत मयःपिं मनूत सुयापिं नापलाःगु दु? कम हे जक दु, छम्ह निम्हय्सित अजाः जू दु, तर म्ये हाले मसःसां न्यने यःपिं मनूत जिं नापलाःगु दु। उकिं जितः खुसी लगे जू। अजाःपिं कम हे जक नापलाः। वय्कःपिनिगु प्रतिक्रिया चाहिँ गय् जुइ संगीतया विषयत कयाः? गुबलें थयुपति थेक बुझे जुइपति कुतः यानादिया? वय्कःपिं छु धाःसा थः नं चाहिँ नि म्ये हाले मसः, मखु ला। थः नं म्ये हाले मसः। अले मेपिसं हाःगु नं चाहिँ नि सह याये मजिया। व नं जुइफु। हजुर। छिगु पति संगीतय् धाये, छिगु सलय् धाये, दक्वसिबलय् न्हापां रेकर्ड जूगु पति म्ये लुमं? तिनि क्वहुन नाटकया लागि खः। हजुर। अले अमिता छु खः, याद मदु वय्कः। आः थ्व म्युजिक नेपाल व टाइमय् कालिका स्थानय् दु समयलय् खः। अबलय् तिनि क्वहुन नाटकया लागि म्ये रेकर्ड यानागु जुल। हजुर। अले व टाइमय् घन्टाय् 500 ला गुलि पुले माः का। वय्कः भचा टाइमिङ मरुमलात। हजुर। अले 1 घन्टा सिल वय्कलं म्ये हाले मफु। हानं मेगु पति 500 रुपियाँ फु। हानं मेगु 4-5 घन्टा लगे जुल दुनि वय्कःयात म्ये हायेकेत। अले फर्स्ट वय्कलं हालादीगु खः। अले बल्ल तल्ल जिमिसं रेकर्ड याना, तर टाइमिङ चाहिँ नि उलि दये मन्त का। हजुर। थाकुल का। अले अय्नं चाहिँ नि जेन तेन मिले याना, अबलय् चाहिँ नि फोर ट्र्याक तिनि, व समयलय् नं। हजुर, हजुर। फोर ट्र्याक तिनि। छौ छौ सारे याना या। हजुर, फोर ट्र्याक तिनि। अले जेन तेन मिले याना व याना छ्वया। जिगु फर्स्ट रेकर्ड यात व खः। हजुर, छिं संगीत ख्यलय् म्ये रेकर्ड याये धुंकाःनिसें कयाः, संगीत ख्यलय् पलाः न्ह्याकाःनिसें कयाः आः तकया समयलय् तक स्वयेबलय् संगीतय् गय् गय् परिवर्तन छिं खनादिया? दक्वसिबें पहिला न्हापा लाइभ रेकर्डिङ जुइ। आः थौंकन्हय् ट्र्याक सिस्टम जुल। कम्प्युटरं याये। अन म्युजिक नेपाल वःबलय् ट्र्याक सिस्टम वःबलय् भचा चाहिँ नि म्ये हालीपिन्त अःपुल। अःपुल। हला, म्ये हालीपिन्त अःपुल, थाइपिन्त नं अःपुल। छाय्धाःसा सुनानं स्यंकल धाःसा, हानं तुरुन्त रिटेक, व सुनां स्यंकूगु खः, व जक याःसा का। अले जिं व टाइमय् 44 सालपाखे रेडियो नेपालय् न्हिला न्हिलां प्याखंया लागि म्ये रेकर्डिङ यानागु। अबलय् चाहिँ नि अथे 28 जना म्युजिक स्यनेत दइच्वनी का। उके म्ये छम्हस्यां स्यंकल कि हानं रि यायेमाः, मखु ला। आः चाहिँ नि उजाः अवस्था मखय्‌कल। तर थौंकन्हय् धायेमाल धाःसा उजाः छुं नं अकस्टिक बाजा नं म्वाल धुंकल, कम्प्युटर छगः नं दक्व याःगु दु, यक्व चेन्ज जुल। तर थ्व यानाः चाहिँ जितः छु असिं जुल का धाःसा, न्हापा म्ये छपु यात 1 घण्टा धाःसा काफी का। आः थौंकन्हय् म्ये छपु तयार यात महिनौं महिना माः। छाय्धाःसा व चाहिँ नि न्ह्याबलें याःसां ज्यू धकाः धाल, थानाच्वनीगु जुल। व परिवर्तन व थें च्वं। परिवर्तन ला टेक्नोलोजी कथं नं धकाः छिसं धयादिल, कम्प्युटरं जम्मा याये ज्यूगु पति जुल। व कम्प्युटरं यायेबलय् र न्हापा चाहिँ छगू किसिमं लाइभ यायेबलय् गय् किसिमं पति फरक त चाहिँ उके दइ थें च्वं? न्यनेगु हे फरक नि। अकस्टिकय् गु गिटारया टोन वइ, तबलाया टोन वइ, पियानोया टोन वइ, न्हापा रेडियो नेपालय् दक्व रियल तसकं बांबांलाःगु सामानत। हजुर। आः थौंकन्हय् दक्व चाहिँ नि इलेक्ट्रोन साउन्ड वइ जुल। साउन्ड वइ। न्यनेबलय् चाहिँ नि झीत उलि कर्णप्रिय मजू। फिल्म नं झीसं सेलुलाइट स्वये व थौंकन्हय् डिजिटल स्वये व, अथे व नं अथे खः। सेलुलाइट स्वयेबलय् झीसं उजा तःधं पर्दा स्वयाच्वंगु दइ, व मिखा झीगु नइ मखु का। जब चाहिँ डिजिटल वल झीसं स्वल, मखु ला, झीत मिखा नल। मिखा नल। फिल्म स्वयेगु न्हापा आनन्द वः। जितः न्हापा फिल्म स्वयेबलय् प्रोजेक्टरं गु फिल्म स्वयेगु खः, मखु ला, व आवाज वइ, व आवाज हे यः। मखु ला, फिल्म स्वयेबलय् उलि मिखायात आनन्द वइच्वनी का। आः थौंकन्हय् मिखा नः। हजुर। फरक व जुयाच्वंगु दु का। जस्तै न्हापाया पति म्येत चाहिँ नि अप्वः यानाः झीसं एभरग्रिन धायेगु याइ, मतलब सदाबहार म्येत धकाः धायेगु याइ। आः वया व सदाबहार जुइगु पति म्येत उलि खने मरु। थुकिया कारण छु थें च्वं? लगन मन्त का। मखु ला, आः नं खः धाःसा जिं हे उजाः टाइम बी मफु थें च्वं। न्हापा म्ये छपु तयार जुइत, कम्पोज यायेत तसकं टाइम लगे जुइ, वइत तसकं हे टाइम बीमाः दु नि। हजुर। आः माल धाःसा आः तुरुन्त रेकर्ड अछिं जुइ। तुरुन्त स्वल, हथाय् जितः हथाय् धकाः धाइ, टाइम नं मरु धकाः धाइ, तुरुन्त कम्पोज यात, उजाः चिज गन वइ का। मेलोडी वय्‌केत धइगु ला थाकु नि। खः, अपर्झट छगू निगू वइ। हजुर। तर याकनं याकनं माल कि धाइ चाहिँ नि उजाः चिज दइ मखु। न्हापा यक्व लगन जुयाच्वनी दु नि। छगू म्ये यायेत महिनौं महिना प्र्याक्टिस याना। टाइम लगे जुयाच्वनी, प्र्याक्टिस जुयाच्वनी। आः वया चाहिँ सुनां छु बाजा तःगु, सुनां वया हाःगु तक नं सियाच्वनी मखु। कन्डिसन। थुकियात चाहिँ छिं गथे यानाः स्वयादिया, न्हापाया सिस्टम ठीक जू कि आःया सिस्टम ठीक जू? जितः न्हापाया सिस्टम यः। छाय्धाःसा न्हापाया सिस्टम दक्व चिज न्हापाया सिस्टम यः। प्याखंनिसें कयाः, खिचा यायेगुनिसें कयाः, दक्व न्हापाया सिस्टम। आः व समय मन्त धाल, समय अनुसार परिवर्तन जूगु खः। हजुर। तर क्वालिटी गु न्हापाया दु, थौंकन्हय् व मरु। व हे खः, थौंकन्हय् खने मदयाच्वंगु। मरु, व हे मरु। अले छिं संगीत तयेबलय्, छुं म्ये संगीत तयेबलय् छु चिजत चाहिँ अप्वः फोकस यानाः संगीत तयेगु याना? दक्वसिबें पहिला शब्दय् माल। हजुर। हला। खय्‌त ला झीथाय् संगीत तयेगु व बम्बईलय् संगीत तयेगु फरक खनीसा, जिं न्यनागु अनुसारं बमैलय् चाहिँ नि पहिला कम्पोज जुयाच्वनी हं, लिपा तिनि उकिया शब्द भरे धाःगु जिं न्यना। हजुर। अले जिं चाहिँ नि अथे मखु का, शब्द स्वल, शब्दयात पुरा अध्ययन यात का। अब वयात ठ्याक्क लय् तयेत मितरिंगय् हयेमाल। अले छगू थन खँ दु, म्ये व कविता छु फरक धकाः धाइ हला। हजुर। म्ये नं छगू कविता खः। खः नि। तर लय् मरुतले ला व ला छगू किसिमको कविता हे। कविता खः। तर कविता धकाः जुइबलय् छगू भावना उके प्वखय्‌तःगु दइ, उके छन्द छु छु मिले जुइ यायेमाःगु खः, व दइ मखु का। म्ये धकाः जुइबलय् उके छन्द मिले जुयाच्वंगु दइ, लय् तयेत अःपुइ का। हजुर। म्ये व कविताय् उलि फरक जुइ। अले लय् तयेबलय् चाहिँ जिं पहिला म्ये छु धयाच्वंगु दु, व वर्ड छु धयाच्वंगु दु, वयात बांलाक मनन यायेगु। हजुर। अले व मनन याये धुंकाः, अब व म्ये रोमान्टिक खः ला, सेन्टिमेन्टल खः, अले उके बिटय् वनेमाल। हजुर। अब व बिट थ्व बिट तल कि ठीक जुइ धकाः धाल, अले उके चाहिँ नि लय् ततं वनी। अले रोमान्टिक खःसा रोमान्टिक बिट तइबलय्, सिरियस खःसा सिरियस बिट। अध्ययनया कारणं यानाः खः जुइ, छिगु म्ये नं एकदम अबय् जू, मनूतय्‌सं यय्‌कादी। छपु चाहिँ स्वकुमि भाजु मय्‌जुपिनिगु लागि छिगु सलय् छपु म्ये। छि मायाया मचायाक म्ह्याय्, जि मायाया मजियाक काय्, स्यू ला कि मस्यू ला? जिं ला छन्त यय्‌काच्वना, ज्यू ला कि मज्यू ला? स्यू ला कि मस्यू ला? ज्यू ला कि मज्यू ला? स्यू ला कि मस्यू ला? छन्त स्वयेत जि छन्थाय् छेँ न्हिं न्हिं वयाच्वना। ख्वाः छंगु मखना जिं ला छंगु नां च्वयाच्वना। छन्त स्वयेत छन्थाय् छेँ जि न्हिं न्हिं वयाच्वना। ख्वाः छंगु मखना जिं ला छंगु नां च्वयाच्वना। छि मायाया मचायाक म्ह्याय्, जि मायाया मजियाक काय्, स्यू ला कि मस्यू ला? जिं ला छन्त यय्‌काच्वना, ज्यू ला कि मज्यू ला? स्यू ला कि मस्यू ला? यक्व यक्व सुभाय् छित। न्ह्याइपुसे च्वंगु थ्व म्ये वःबलय् ला जिपिं सायद बुतिन बुल जुइ ला, जि मजा मजाबलय् न्यनागु म्ये खः। मजाबलय् नं साप हाला जुइ, जि नं हाला जुया थ्व म्ये। हजुर। न्ह्याइपुसे म्ये न्यंकादिल, उकिया निंतिं हाकनं छकः यक्व यक्व सुभाय्। अले छिं जुन लगभग 15 वर्ष न्ह्यः छगू एकल साँझ नं जुल छिगु उपति। हजुर। उकिया विषयलय् भचा कनादिसँ ले, गय् अनुभव जुल? थ्व नं तसकं गय् कन्डिसनय् व ज्याझ्वःया उपति ग्वसाः जुल? थ्व जिमि गुरु लक्ष्मीनारायण, वय्‌कलं जितः संगीत स्यनादिल। गुरु पुजा जिं गबलें मयाना। मखु ला, गुरु पुजा याये मखन जुल का। हजुर। अले थःम्हेस्यां लिपा चाल, ओहो, जिं गुरुयात पुजा यायेमाःगु खः, आसे, आः गबलय् याये? अले ठ्याक्क स्वया, ओहो, 25 वर्ष दत कि, व टाइमय् गुरु पुजा याये बांलाइ धकाः। अले जिं व, जिं गुलि वर्ष दत धकाः जिं 37 सालंनिसें हिसाब यायां वना। हजुर। 25 वर्ष दु समयलय् गुरुयात वना, गुरु, छि चाहिँ जिगु गुरु, जिं छितः गुबलें गुरु पुजा मयाना। आः छगू थय्‌क तःधंगु प्रोग्राम यानाः छितः जिं अबलय् सम्मान यायेत्यना। अले वय् लय् तयादिल। थ्व अले जिं जब 25 वर्ष धकाः जिं याना, व थ्व त्वःजक हे खः। जिगु मेन टार्गेट गुरुयात सम्मान यायेगु। हला, अले गुरुयात सम्मान नं याना। अले जिं अथे 12-15 वटा म्ये हालागु खः। गय्, मतलब, मनूतय् रेस्पोन्स गथे वल थ्व प्रोग्राम जुइधुंकाः? व सायद नेपाल भाषा ख्यलय् छगू तःधंगु प्रोग्राम जूगु दु। तसकं यय्‌कल। हजुर। जिं व समयलय् नेपाली, हिन्दी, नेवाः म्ये हालागु खः। हजुर। तसकं तसकं यय्‌कल। हजुर, छिगु उपति उलिमछि म्येत न्यनाः, उलिमछि संगीत न्यनाः मनूतय्‌सं छिगु उपति फ्यानत नं अप्वः दु जुइ। व फ्यानपिन्त चाहिँ गय् सन्देश बियादी? वय्‌कःपिन्त छु धकाः धाःसा, थ्व म्युजिक ख्यलय् गुदाउ धाःसा नां नं दु, हला, इज्जत नं दु चिज खः। मला थःम्हेस्यां बांलाक वन धकाः धाःसा थ्व हे लजगाः यानाः जीवन नं निर्वाह याये फुगु चिज खः। हजुर। तर वय्‌कःयाके धात्थें म्युजिक प्रति इन्ट्रेस्ट दु खः धइगु खःसा, स्यना झायादिल धाःसा वय्‌कः थ्व हे ज्या यानाः नं म्वाये फु। म्वाये फु। अवस्था चाहिँ दु, दु। थौंकन्हय्। मनूतय्‌सं थ्व नं धायेवइ कि नकतिनि छिसं धयादिल, थ्व संगीतय् लगय् जुयाः चाहिँ म्वायेगु अवस्था दु धकाः धयादिल। तर गुलि गुलिस्यां ला संगीतय् लगय् जुयाः चाहिँ म्वायेगु अवस्था मरु, मेगु छगू ज्या मरुसा चाहिँ थ्व संगीतय् जक लगय् जुयाः चाहिँ थःगु छेँ धाने याये थाकु धइगु अय् नं खँ वयाच्वंगु दु। थुके चाहिँ छिं छु धयादी? व गय् जुल धाःसा थः बिगय् जुइ फय्‌केमाल का, मखु ला। थः बिचय् लात कि व चिज म्वाये मफु खः। जस्तै जि नं छम्ह अथे हे खः, मखु ला। जि बिचय् लात नि, जि बिचय् लात। म्युजिकयात जिं कःघाना वने मफुत। छाय् जि कम्पोजर जक जुल। हजुर। कम्पोज झी छिं नं यानादी फु, न्ह्याम्हस्यां याये फु। तर जिं छगू स्पेशल छुं इन्स्ट्रुमेन्ट ज्वनेमाःगु का। कि किबोर्ड ज्वनेमाःगु, कि हार्मोनियम, कि गिटार ज्वनेमाःगु, कि भायोलिन ज्वनेमाःगु। छुं छता चिज उके सय्‌क वंसा जि व हे ज्या याना वनाः थौं जीवन निर्वाह याये दुगु खः। कम्पोजर जुल, कम्पोजर जूबलय् चाहिँ नि, छपु निपु म्ये त वइच्वंगु दु, यानाच्वनागु दु। हजुर। तर मगाः। मगाःबलय् थःगु साइड जब ला यायेमाल, ज्या यायेमाल। धायेबलय् चाहिँ बांलाक सय्‌का वना, सीका वना, छगू चिजय् चाहिँ पोख्त जुया वन धाःसा म्वायेगु अवस्था चाहिँ अवस्था अवश्य नं दु। आः ज्याझ्वलय् पलख दिपा ई जुइत्यंगु दु, लिपा हाकनं निरन्तरता। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, ज्याझ्वलय् हाकनं बचाहाकःगु दिपा ई जुइत्यंगु दु। थ्व बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं गोविन्द ह्युमतजु नापंगु खँल्हाबल्हायात निरन्तरता बीगु हे जुइ। आः धाःसा पलख ब्रेक। बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिसं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। अले थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं वरिष्ठ संगीतकर्मी भाजु गोविन्द ह्युमतजुयात खँल्हाबल्हाया निंतिं ब्वनागु दु। झासँ वय्‌कः नापंगु खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बी। संगीतय् छिसं थुलि तक यानादिल कि काचाक्क मेपिन्सं आँट मयाःगु चिज, मेपिन्सं मयाःगु चिज नं संगीतय् यानादिल। जस्तै थुके धायेमाल धाःसा बलिउडं आपालं कलाकारतय्‌त चाहिँ छिसं नेपाल भाषाया म्ये हाय्‌कादी धुंकूगु दु। उकिया अनुभव भचा कनादिसँ ले। थ्व गथे यानाः सुरु लात धकाः धाःसा, जिं सिम्फोनिकय् म्ये रेकर्ड याःगु झ्वलय् म्ये हालीम्ह छम्ह गायिका, वय्‌कःया पासा ब्वना झायादीगु लात खनीसा जितः नापलायेत वय्‌कः झायादीगु। वय्‌कःया पासां जिगु अन एक्टिभिटी खन, मखु ला। हजुर। खंबलय् स्वइ वन। वय्‌कलं जितः गु खः जिगु पासां परिचय तं याक मब्यूगु वय्‌कलं, हला। वल, खुरुखुरु निम्ह वल, छम्हस्यां छु खँ ल्हायेमाःगु खः, वय्‌कः लिहां झायादिल। हजुर। लिपा वय्‌कः गु खः जिगु पासाया पासा, सिम्फोनिकय् डाइरेक्टर वनी खःसा वय्‌कः झायादिल खनीसा, गोविन्द ह्युमत नापलाये माल। थौं गोविन्द ह्युमत मवः, छाय् थन हे ज्या याइ मखु ला? मखु। रेकर्ड जुइ छन्हुबलय् जक वइ। मेगु दिनय् वय्‌कः, वय्‌कःयात गन नापलाये धकाः धाःबलय् जि नाप नेपाल प्रेसय् ज्या याःगु। हजुर। अन यो ठेगाना बियादिल खनीसा जितः वय्‌कलं फोन यानादिल। हजुर। गोविन्दजी, छितः नापलाये माल। आः सु सु का जिं हे मस्यू वय्‌कःयात ला। यक्व दिन बाद वय्‌कलं फोन यानादिल। छि छकः जितः नापलाः झासँ। गन नापलाये वये, सु खः रे? चोखा गल्ली, चोखा गल्ली। हजुर। नापलाये। अले वना का, वनाबलय् जिं ला वय्‌कः खँ हे मखनी मखु ला। हजुर। अन उलि वास्ता दु मखु, अन सिम्फोनिकय् नापलाःबलय्। वय्‌कः लुखाय् पियाच्वन, वय्‌कलं जितः मस्यू, तले मन्यंकल। म्ये दक्व न्ह्यःने तयाबिल। गोविन्दजी, थ्व म्ये चाहिँ नि छिं लय् तयादिसँ, म्ये नं छिं हालादिसँ। हरल, मखु ला। हजुर। जितः छिं गय् यानाः सीकल थें रे। जि सिम्फोनिक वइबलय् छितः जिं खना, हजुर, मखु ला। हजुर। जि ला अन वना, छि अन हे ज्या धकाः च्वना, अन मखनीसा, मखु ला। हजुर। व नं खँ धयादिल। अले वय्‌कःयात छाता भण्डारीया, न्हापा छाता भण्डारी न्यू रोडय् दु नि। हजुर, हजुर। वय्‌कःया फाउन्डर हे खः, छि रमेशमान शाक्य। हँ? हजुर। रमेशमान शाक्य। वय्‌कलं अथे धयादिल। जिं छपु निपु म्ये तुरुन्त हे लय् तयाः वय्‌कःयात न्यंकाबलय् लय्‌ताल का। आः छिसं एल्बम पिकाये धकाः धयादिल का। जिगु लक्ष्य न्हापांनिसें छु धाःसा नेपाली म्ये बम्बईया कलाकारतय्‌सं यक्व हे हाले धुंकल। छिगु नेपाल भाषाया म्ये नं इमित हाय्‌क दःसा गय् जुइ? हजुर। मखु ला। छगू कन्सेप्ट व टाइमय् वय्‌कःयात जिं सल्लाह याना का। स्वयादिसँ रमेशजी, थ्व म्ये जिं लय् तयाः जिं हालाः छकः झीसं पिकात धाःसा छपा अप्पा तने थें जक जुइ। थुकिं छुं उलि परिवर्तन जुइ मखु। छितः जिं छगू सल्लाह बी। थ्व म्ये बम्बईया कलाकारपिन्त हाय्‌के नु। मखु ला। छितः जिं ध्यबाया ग्यारेन्टी ला जिं बी फइ मखु। तर नां चाहिँ नि अवश्य दइ ना। वय्‌कलं तुरुन्त हे अथे जिं छकः सोचे याये धकाः धयादिल, मखु ला। वय्‌कलं नेट दु, नेटं तुरुन्त हे अन कुमार सानुयात वय्‌कलं कन्ट्याक्ट यानादिल का। हजुर। मखु ला। अबलय् वं हिसाब याना स्वत, का ज्यू गोविन्द, लिपा जितः सःतल, का झी वने धकाः धाल। अले कुमार सानु नाप कन्ट्याक्ट जुइगु। हजुर। अले जिपिं वना का। अबलय् चाहिँ नि अथे स्वप्यपु जक म्ये ज्वनावनागु का। उदित नारायणयात नं हाय्केगु, कुमार सानुयात नं हाय्केगु धकाः। अले जब जिपिं अन बम्बई थ्यन, बम्बई थ्यंबलय् कुमार सानुयाथाय् स्टुडियो जिपिं डाइरेक्ट थ्यन। हजुर। अले वय्कः ला अन काठमाडौंलय् झायादीगु खनी सा। वय्कः चाहिँ कुमार सानु काठमाडौंलय् लात का। जिपिं अन लात का। हला, लिपा नं उदितयाथाय् न्हिं छकः वनीगु, उदित नारायणयाथाय् वय्कःया छेँय् न्हिं छकः वनीगु। अले वय्कलं छु धयादिल धाःसा, छपु निपु जक छु याये, दिपा व जिं छगू एल्बम हे पिकाये नु। मखु ला, छिमिसं निपु स्वपु जक म्ये ज्वनागु ला मगाः, मेगु प्यपु न्यापु या, झीगु चाहिँ नि च्यापुति म्ये दयाः एल्बम हे याये। कासा खः, खः नं खः, खः माल, धकाः जिपिं लिहां वया। हजुर, व टाइमय् अथे अथे तुं लिहां वया। अले लिपा चाहिँ नि च्यापु म्ये दय्काः हानं वना, उदित हानं अन मरु का। गयो संजोग। हजुर, हानं उदित अन मरु का। उदित पुना ला गन वनाच्वंगु खनी सा। हजुर। आः छु याये धायेबलय् हानं कुमार सानु स्टुडियोलय् वना। अले तपन भट्टाचार्य, कुमार सानुया दाजु खः ला किजा खः। मखु ला, नापलात। का थथे म्ये यायेमाः धाःबलय् छु छु हाय्केगु धाल, जिमिसं फटाफट थ्व, थ्व, थ्व दु धकाः धाल। वय्कलं कन्ट्याक्ट यानादिल। दक्वसित एग्रिमेन्ट नं अन हे जुल। हजुर। अले डेट बिल, म्ये याना वया। ग्वम्ह म्ये हालामिपिन्त चाहिँ म्ये अन म्ये हाय्कूगु न्याम्हसित हाय्कूगु थें च्वं का, व झी अभिजित जुल, अभिजित जुल, कुमार सानु अबलय् हाय्के मखन, लिपा वनाः तिनि हाय्का जिं। अभिजित जुल, मोहम्मद अजिज, जसविन्दर नरुला, अन वया विनोद राठोड, अले अनुराधा पौडवाल। वय्कःपिं नाप ज्या यायेबलय् र झी नेपाली म्ये हालामिपिं नाप ज्या यायेबलय् गय् किसिमं फरक छिं ताय्कादी? यक्व हे फरक, यक्व हे फरक। धायेबलय् गय् किसिमं? तसकं फरक छु खन धकाः धाःसा, वय्कः नाप संगति यायेसाथं म्ये धइगु किसिमं हालेमाः धइगु व चिज जिं नं सय्का वया। हजुर। हला, वय्कःपिं तसकं हे तसकं, तसकं, तसकं चःचाय् बहःपिं खः। हजुर। मखु ला, लय् वय्कःपिन्त जिं बिया, मखु ला। जिं हाला न्यंकूगु म्ये वय्कःपिन्सं हालादीबलय् जिं हे व किसिमं हाले मफु का। हजुर। गुलि बांलाक, ओके। हजुर। जिं छु धाये धाःसा, संगीतकार थः थासय् दु। म्ये हालीम्ह धइम्ह महासंगीतकार खः। मखु ला, वय्कलं व धात्थें पक्काम्ह गायक धइ, वयात धाइ, म्ये संगीत तःसिकं नं अझ बांलाक हालीगु धइगु गायक खः, व जक पक्का गायक खः। वय्कःपाखें एकछिन जक जिं चाहिँ वय्कःपिनिगु नाप संगत यानाबलय् अनं लिहां वइबलय् जिं म्ये हालेगु हे जिं चेन्ज जुल, जिं सय्का। उकिं वय्कःपिनिगु नाप संगत यानाबलय् जिं यक्व नं सय्का वया। यक्व हे च्वछाय् बहः। थौंकन्हय् आः थन झीथाय् काठमाडौंय् या नेपालय् धाः, छपु निपु उजापिं गायकत नं दु, मरुपति मखु। म्ये थःम्हस्यां गुलि हाला क्यनागु खः, उलि नं हालाबी मखु। अले धायेबलय् झीथाय् च्वंपिं कलाकारपिनिगु पति रियाज मगाः, अभ्यास मगाः। मगाः, तसकं मगाः। जस्तै छिं उलिमछि म्ये चाहिँ न्यापु खुपु म्ये, मतलब बलिउड कलाकारपिन्त हाय्कादिया। उके मध्ये छितः दक्वसिबलय् यःपति म्ये चाहिँ सुयुपति गुपति खः? जसविन्दर नरुला वय्कलं सिक्क बांलाक म्ये हालादिल। हजुर। जितः यल। न्हि छितः न्यंकाबी। हस्, अवश्य। सुं नाप मतिना याये न्ह्यः प्यपला लिचिला निस्व लिपा उके थुखे लात धाःसा, लिपा उके थुखे लात धाःसा, लिलाइ मखु, लिलाइ मखु, लिलाइ मखु, लिलाइ मखु। सुं नाप मतिना याये न्ह्यः। सुभाय् छितः, यक्व न्ह्याइपुसेंगु बांलाःगु म्ये छिं न्यंकादिल। थ्व चाहिँ जसविन्दर निरौलां हालादीगु म्ये। नरुला, हजुर। बलिउड कलाकारतय्त म्ये हाय्के धुंकाः झीथाय् मनूतय् रेस्पोन्स गथे वल छितः? तसकं बांलाः नं वल, बांमलाः नं वल हला। वया खः, नुगः मुफी मनूतय्सं नेपालय् गायकपिं लुमंसे दय्क दय्क अन छाय् हाय्कः वनागु धकाः धयादिल। छगू किसिमं ति उदाउ चाहिँ जितः ब्लेम वल। अले उखु नेपाल भाषां नं मखु ला, बमय् म्ये हाःगु धकाः लँय् गु खः व त्यामय् चक्क पिहां वःगु खः। पुचः पुचः च्वनाः म्ये न्यने यात दनि। हजुर। अले गय् नेवाःतय्सं नं थ्व चक्कयात यक्वस्यां यय्कल, यक्वस्यां न्याना यंकल। तसकं यय्कल, तसकं यय्कल। जितः मखु खँ ल्हाये मखु, जिं जब जि बमय् नं लिहां वया, थ्व चक्क पिहां वल, जितः मनूतय्सं स्वयागु गु खः दृष्टि तसकं बांलाः नजरं जितः स्वल। उकिया लागि यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। हजुर, छिं उलिमछि कलाकारपिन्त अन वनाः म्ये हाय्कादिल। छथुं हे मानय् जू खः वय्कःपिं? वय्कःपिं पहिला खय्त ला छथुं मानय् जुल धयादिसां ज्यू। हला। पहिला चाहिँ नि तपन भट्टाचार्यजिं फोन यानादीबलय् ला गुम्हं प्लेनय् लानाच्वन, गुम्हं सिंगापुरय्, अझ सोनु निगमयात नं फोन याःगु खः। वय्कः सिंगापुरय् खः व टाइमय्। हला। हजुर। अले थथे नेपालं चाहिँ नि वइच्वंगु दु। म्ये ला थथे चाहिँ नि छगू आल्बम ला थथे यायेत्यंगु दु धाःबलय् म्ये ला ध्यबाया खँ जुइ। हजुर, गुलि गुलि कारण थुलि ब्यु, थुलि ब्यु, दक्व दक्व तयार जुल। मखु ला, जब वय्कःपिं, अले वयेगु सुरु जुल का। अले डेट तोकेत। हजुर। इपिं वय्कःपिं वयेगु सुरु जुल। दक्वसिबें पहिला जितः लुमं अनुराधा पौडवालजु झायादीगु खः। हजुर। वय्कः झायादिल। अले तसकं न्ह्यइपुसे च्वन ला, बमय् कलाकार नापलाये दु। अले म्ये न्यंकादिसँ धकाः धाल। अले जितः छगू डर छगू दु कि, जिं म्युजिक थन नेपालय् सिम्फोनिकय् दय्के यंकूगु खः। अन साउन्ड जक कयागु, भोकल जक कयागु खः। छाय्धाःसा नत्र म्युजिक नं अन याये माःसा तसकं कस्टली जुइ। अले अनुराधा पौडवालजु जुल, जिं म्ये हाला न्यंका। अले जितः व हे खँ नं जिं दोहोर्‍याया। जि थन वनाबलय् जिगु म्युजिक, जिगु कम्पोज वय्कःपिनिगु न्ह्यःने क्वालिफाइड जुइगु खः ला मखु ला। जितः व छगू डर का। ऐसा कम्पोज है, ऐसा म्युजिक है धाल कि ला, जि ला अनं लिहां वये माली। हजुर। अले जिं कम्पोज यानाबलय् दक्व गिटारं कम्पोज यानागु खः, तर हार्मोनियमय् नं जिं सय्का। जिं फोटोय् स्वयाच्वनागु दु। वय्कःपिन्त छुं स्यनेमाल धकाः धाःसा हार्मोनियमं नोट बाइ नोट स्यनेमाः। जिं दक्व हे अन हार्मोनियमं दक्व हे सय्का वनागु। अले जि तयार का। गिटारं थन स्यनेमाःसां, हार्मोनियमं स्यनेमाःसां जि तयार। ट्र्याक प्ले याना, म्ये हाले क्यना, म्ये हाले क्यनाबलय् तसकं वय्कःपिन्सं यय्कादिल। तसकं यय्कादिल। अले इमिसं छगू वन नेपालं वःपिं धकाः धाःसा नेपाली म्ये, नेपाली म्ये धकाः चाहिँ नि। व जिं नं व पोइन्टय् वयेत्यनागु। गुलि तक वय्कःपिन्त थाकुल झीगु नेवाः भाषां चाहिँ म्ये रेकर्ड यायेत? छगू ला नेपाली र नेवाः ला टोटली यक्व फरक दु, टोननिसें कयाः हरेक चिज फरक। अले शब्द ला, शब्दय् भचा प्रब्लम का। थ्व जिं तःक्वमछि धाये नं धुन खः। जस्तै झीगु जक जुइ, इमिसं जक धयाबी। हजुर। थन धायेमाःथाय् थन धयाबी। तक धायेमाःथाय् तक जुइ। अले वय्कःपिन्त उजाउ चिज थथे धकाः धायेगु, थुकिसिमं उच्चारण यायेमाः धकाः व छगू स्यनाबिल। अले थ्व अर्थ चाहिँ थुकिसिमं धाल कि अर्थय् अनर्थ थुकिसिमं जू नि। अले जितः व शब्दय् चाहिँ वय्कःपिन्त भचा मेहनत यायेमाल। मेहनत यायेमाल। अले म्ये ला जिं झीगु नित्यनाथ प्रतापं जिगु तसकं दुरुतुनुनिसें बल पिकनाः चाहिँ म्ये हाले क्यन का। छाय्धाःसा वय्कःपिन्त बांलाक गुलि हाले क्यने फुत, जिगु स्वयां बांलाक वय्कःपिन्सं हालेमाः। जिं तसकं बल पिकनाः चाहिँ म्ये हाले बिया का। हजुर। अले जितः पासाम्हेस्यां धाःगु नं दु का, गोविन्द, छं इमिगु न्ह्यःने म्ये हाःबलय् मखु ला, झी नर्मल ला छं म्ये ला जिं न्यनाच्वनागु खः, तर आकाश जमिन फरक हे छं म्ये हाले क्यं धाःगु। व ला जिं याये नं माल। व ला याये माल, छाय्धाःसा छगू थःगु नं छगू इज्जतया सवाल जुइ अन थाय् लाक। बिना म्युजिक कुमार सानुयात म्ये स्यनाबलय् जिं वय्कः ला तारिफ हे जुल का। हला। अले जितः जसविन्दर नरुलां नं आप भी अच्छे गाते हैं धकाः वय्कलं धयादिल। हजुर। तर जिं थःत गायक ला माने मयाना, तर संगीतकार हे धायेक मास्ति वः। छिगु पति हरेक मनूतय् पति चाहिँ छम्ह आइडल दइ, जस्तै कलाकारपिन्सं जितः चाहिँ थ्व खः यः, थ्व कलाकारया पाखें चाहिँ जि प्रभावित धकाः धायेगु हे। छिगु नं अय् सुं दु? नेपालय् धायेमाल धाःसा भक्तराज आचार्ययात तसकं यः। वय्कः छम्ह नीतिनाथ धाःसां ज्यू, वय्कःया उजाउ सरस्वती दु, वय्कः उजाउ चिज दु कि मखु ला, वय्कःया म्ये जक न्यनाः नं झीसं यक्व सय्केगु चिज दु। अले मेगु धायेमाल धाःसा बमैया कलाकारय् किशोर कुमार जिगु ला भगवान हे खः। वय्कः जितः तसकं यः। वय्कःया सः, हँ? वय्कः छु कारणं चाहिँ यः? वय्कःया सः यः, वय्कलं हालादीगु म्ये यः, वय्कःया दक्व हे म्ये चाहिँ नि जितः यः। वय्कःयापाखें नं उजाउ सय्केगु यक्व दु। यक्व दु। वय्कः ला छम्ह द्यः हे खः। हजुर, छगू हिसाबं ला मनूतय्सं आःतक नं वय्कःयात, वय्कःया म्येत आःतक नं बय्बय् जुयाच्वंगु दु, बय्बय् जुयाच्वंगु दु, मखु ला। इन्डियाय् यक्व कलाकारत दु, मखु ला। वय्कःसिकं बांलाःपिं नं कलाकारत दु। तर किशोर कुमार जिगु लागि, मखु ला, वय्कः भगवान हे खः। गुलि थौं तक आःतक ला हानं इन्डिया नं मवःनि, उजा वथें जाःम्ह कलाकार। आःतक नं वय्कःया म्ये उतिकं हे चले जुइ नि। जस्तै नकतिनि नेपाली परिप्रेक्ष्य खँ ल्हायेगु खःसा भक्तराज आचार्य धयादिल, वय्कःया म्येत नं आःतक नं मनूतय्सं मज्जां हे न्यं नि। न्यंच्वं, न्यंच्वं। छिगु जीवन नाप मेल नइगु पति छुं अज्याःगु म्ये दु? न्हापा न्हापा जिं च्वयेबलय् थःगु जीवनय् घटे जू, थःम्हस्यां थःत अनुभव जू दक्व च्वयेगु खः। नकतिनि तुइ छिमा यम छ याकः म्ह्याय्। व स्वया, व जाःपिं म्ये च्वयाबिया। अले पहिला हानं व नं खँ हानं बढे जुल। अले व याकः म्ह्याय् नं ठ्याक्कै चाहिँ नि वय्कलं व म्ये हालेबलय् वय्कःयात मयय्कल का दु नि। हजुर। त व एक छिन वइत सायद नकुल का। हजुर। वं चाहिँ नि मयय्कल का दु नि। लिपा वयाः ला, छां म्ये हाःगु ला गज्याः बांलाः, हानं छकः न्यंके हं। व नं घटना जूगु दु। ल्वःमनी मखुपति छगू घटनाया रूपं जुल थ्व। आः चाहिँ ज्याझ्वः ई नं क्वचायेत्यंगु दु। स्वकुमि भाजु मय्जुपिनिगु निंतिं छुं छिगु सन्देश दःसा धयादी फइ। वय्कःपिन्सं यानाः हे जि थौं थन तक थ्यंगु खः। वय्कःपिन्सं जिगु म्ये यय्के मब्यूगु खःसा जि ला थन अवश्य थ्यने मखु। उकिं छिकपिन्सं यय्कादिल, जि थन तक नं थ्यन। अझ नं छिकपिन्त जिगु जीवन दतले बांबांलाःगु म्ये न्यंकेगु धइगु बाचा यानाच्वना। यक्व यक्व सुभाय् थःगु मवंगु ई बियाः थन स्टुडियोलय् खँल्हाबल्हाया निंतिं झायादिल। अले नापं चाहिँ छितः नेपाः च्यानल परिवारयापाखें तःधिकःगु मतिनाया चिं छगू नं लःल्हाये स्वीकार यानादिसँ। लिपा नं छगू जिगु बाकी दनि का। हस्, धयादिसँ। छिगु म्ये नं द तसकं यः। छिगु म्ये जिं न्यना, छिगु म्ये न्यना जिं। हजुर। हला। छिकपिं सायद निम्ह दु। हजुर। जिं चाहिँ नि छिकपिनिगु नं जिं म्ये न्यना, जि तसकं प्रभावित जूगु दु। हजुर, सुभाय् छितः। यक्व यक्व सुभाय्। अन तक ला मथ्यंनि थें च्वं, तर छिसं थुलि धयादिल, उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय्। हस्, हस्। हस्, स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौंया थुगु ज्याझ्वःसं छिकपिन्सं स्वया हे दिल। लोकंह्वाःम्ह वरिष्ठ संगीतकर्मी गोविन्द ह्युमतजु नापंगु खँल्हाबल्हा। वय्कःया संगीत ख्यलय् पलाःनिसें कयाः, वय्कःया संघर्षनिसें कयाः, वय्कलं यानादीगु थीथी ज्यायागु बारे झीसं थौं खँल्हाबल्हा याना। वय्कःया विषयलय् यक्व चिजत झीसं सीकादिल धइगु भलसा कासें थौंया थुगु ज्याझ्वःसं जि सुशील शाही नं बायावनीगु उजं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।